ए मेरे यार कुंडू, इतनी टाइम लाया कर, ट्रेन लिकड़ गई तो और। अरे कोई ना, बालकां ने तैयार करे थे। चलो बेटा, बैठो, बैठो। इन्हें जाण देगी इब? घणी मोह ममता में पड़ण की जरूरत ना सै, बालकां की जिंदगी का सवाल सै। बैठा दे केपी ने। बैठो बेटा। न्यू बता, उड़े पढ़ लिख लेंगे, बड्डे आदमी बन जाएंगे। अरे मन्ने के भूंडे लाग गए सै ये? अफसर बनेंगे मेरे बेटे उड़े जाके। तन्ने तो अफसर दिखे, फिर इनका बचपना तो देख ले। माँ बाप तै अलग होण लाग रे। मेरा तो जी लागे कोनी। तू इतना कट्टर दिल का क्यां तै हो रहा है? कट्टर दिल तो होना पड़ेगा। अरे जिंदगी बनानी है इनकी। देख जमाना कड़े जा लिया। स्याणा, तन्ने तेरी जिंदगी तो दिखगी। ये 7 साल में उल्टे आवेंगे, मैं क्यां का सहारा रहूंगी? सोच लो इब भी, ना भेजो मेरे बेटा ने। ओहो, साल 6 महीना में फिटा लिया करूंगा तन्ने जाके। तन्ने तो फौज में एकला रहने की आदत हो रही है, मैं किसका सहारा रहूंगी? अर साल 6 महीना में माँ बाप का बच्चा खातर प्यार पूरा हो जा है? हम इब इनका बचपन खोण लाग रहे हैं ना, इसका फल देख लिया हमने, बुढ़ापे में मिलेगा, मौज हो जाएगी अपनी। स्याणा, यो बहम सै तेरे, अक अपनी औलाद ने दूर करके ना म्हारा बुढ़ापा सुधर जाएगा। तू और तेरा देवर हनुमान दोनों एक जिसे सो। उसके आगे हाड़े खा लिए मन्ने। अरे मैं कहा बजरंग ने भी भेज दे, पर ना, न्यू बोला मैं ना भेजूं अपने छोरे ने दूर, बिना काम की बात करे सै। ठीक सै हनुमान, ना भेजदा आपके बेटे ने, अपनी छाती तले रखेगा। अर तन्ने, तू दुश्मन है मेरा। बस, चुपचाप भीतर चली जा। जो फैसला लिया, सोच समझ के लिया है मन्ने। ट्रेन का टाइम हो लिया भाई, आजा तावळा। ठीक सै भाई। तन्ने तो तेरा फैसला ले लिया, मेरे जवाकां की जिंदगी तो कोन देखी तन्ने, अक अपनी माँ तै दूर करण लाग रहा इन्ने। बेटा, बेटा, बेटा। के कही है तेरे तै? समझ में नहीं आई? बीत गया जो वक्त ये मुड़ के फिर ना दोबारा आएगा। बेटा। टूट गया जो माँ का दिल ये फिर प्यारे पछताएगा। माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल। के बेरा साची अक झूठी है? साची है, मन्ने तो बेरा है, बाकी बेरा लाग जाएगा। कोई बात कोनी, बात करांगे इस बार। अरे बात तो सही, कोई क्यों ना? बैठ लो, बैठ लो। के बात होगी हनुमान? के बात होती, तन्ने बेरा ही ना होगा, तन्ने बेरा कोनी। किमे बात भी? बात तो घणी बड़ी है भाई। उस दिन तू मन्ने ले गया अर चौड़ा होके छोरी का सिर पुचकारया। इब पूरा गाम में उनकी दू दू होगी, के मुंह दिखाओगे मैं? अरे इसी के बात होगी, क्यां ती दू दू हो जाएगी? हम तो आज भी अपने पायां पे खड़े सां। इब छोरा आ जा है, आंते ब्याह कर देंगे। मन्ने पागल ना बनावे, तन्ने सारा बेरा है, उसने ब्याह कर लिया उड़े। ब्याह कर लिया? हनुमान, के कहण लाग रहा है यो? अरे तू बता, के बात सै या? भाई, मन्ने तो क्यां चीज का बेरा ए कोन्या। के हो गया? क्यों चिल्लाण लाग रहे सो? अरे न्यू कह डिम्पल ने उड़े ब्याह कर लिया। इसा के हो सके है? हमने बेरा ना पाटे, हमने जन्म दे राख्या उन ताहीं, अर ब्याह करेगा ना तो हमने बेरा लागेगा। या ए बात मैं समझाऊं हूँ इनने, संस्कार दे रखे अपने बालकां ती, छोटी छोटी बात ही म्हारे आगे बतावें हैं। थम तो कबूतर हो, थमने तो बेरा जिब लाग्या जिब उनके बालक हो लेंगे। रुक जा भाई, फोन मिला रे। हाँ, कर दूंगा तसल्ली। डिम्पल है? हाँ पापा। अरे, के सुणन लाग रहा हूँ मैं? के सुन लिया? यो तेरा चाचा राजेश न्यू कह तन्ने उड़े ब्याह कर लिया। तो फिर के दिक्कत होगी? कर लिया वो तो। अरे म्हारे अरमानां के बारे में कुछ नहीं सोची रे तन्ने? तो मेरे अरमान भी तो हैं बाबू। अरे मेरी इज्जत, अरे रिश्ता। मन्ने दे। अरे डिम्पल। हाँ माँ। हाँ बेटा, यो हमने आड़े रिश्ता करया था तेरा, उसका के करां इबे? उसने कैंसिल कर दो। शर्म नहीं आई तने? शर्म किस बात की माँ? अरे बेशरम, हम तो आड़े तेरी बाट देखण लाग रहे हाँ, अक मेरा बेटा आवेगा, उसका ब्याह करांगे धूम धड़ाका तै, अर तन्ने सारे अरमानां पे पाणी फेर दिया। तो इब अरमान पूरे कर लियो। अरे इब के अरमान पूरे कर दे, इब तो हमारी लाकड़ी गेर दे शमशान घाट में आके नै। माँ, बात इसी है, 4 दिन का रास्ता था, थार ती न्यू ही कोन बुलाया मन्ने। तन्ने हमारी जिम्मेवारी ना समझी बेटा, ज्यांतै कोन्या बुलाया। तो माँ, मेरी भी तो किमे जिम्मेवारी थी। अरे, कम तै कम म्हारे तै बूझ तो ले, म्हारी सलाह तो ले ले तू। तो एक बात बताओ, जिंदगी तो मन्ने बिताणी है, थारी के सलाह लेणी है? अरे बेटा, जिंदगी हमने नहीं बिताणी तेरे गैल, तेरे बालकां गैल। बाबू देख, मन्ने काम सै, पाछे बात करूंगा, ठीक? डिम्पल, डिम्पल। बोल, इब के कह है? क्यों तेरी बोलती बंद होगी? मैं अगला ने के जवाब दूं इब? भाई, न्यू कह दे, अजय कुंडू मर गया, उका छोरा मर गया, घर का मलियामेट हो गया। न्यू कह दे, और किते ब्याह लेंगे अपनी छोरी ने। भाई रुक जा, संभाल अपना आप ने। तू छोरी का सिर पुचकार के आ रह्या है ने, तो बात ने समारया करे, बिगाड़या नहीं करे। अपना एक छोरा और रहा, फराटा, राजेश। हाँ। उस घर में म्हारा रिश्ता जुड़े रहा है। हाँ। बड़ला नहीं तो छोटला गेल ही हो जाएगा। सॉफ्टवेयर इंजीनियर है और उस तै बड़ी पोस्ट पर है। तू एक बार बात करके देख ले। हाँ, या हुई ना आदमी वाली बात। मैं उस तै कर लूंगा बात, वो मेरे हाथ में है, मान जाएंगे। राजेश, बाकी न्यू मत सोचिए अक हमने कुछ करया है। आज के बाद मेरे सिर्फ एक ए छोरा सै। ठीक सै, मैं इस बात पर फोकस नहीं करदा। थमने जो करया है ना, वो सही करया है। मैं कर ल्यूँ बात उनतै, बन जाएगी बात, घर की घर में बात रह जाएगी। ठीक सै ना भाई? ठीक सै। हाँ, ठीक सै, मैं जाऊँ भी मैं। भाई, जो हो गया, हो गया, माड़ा मन ना करे। के हो गया रे? इस तै बाद और के होगा? मेरी इज्जत माटी में मिला दी उसने। भाभी पहले बीमार रहे, तू भी अपनी तबीयत खराब कर ले। हनुमान रे। हाँ भाई। भाई, काम आया था। बोलो। भाई, मैं न्यू कहूँ था, तेरी भाभी की आसंग कोन्या, बहुड़िया ने कह दे, रोटी बणा आवैगी। कोई बात ना, भेज दूंगा। फिर उसने किते बढ़िया जगह दिखा ले ना। भाई, तने बेरा सै, दिखाण में कसर थोड़ी घाल रखी है। या सांस आली बीमारी है, कोडाणा उठ ज्या है, भरोसा कोन्या। टेम पर दवाई दिया कर अर सीळे तै बचा के रख्या कर। बजरंग रहे। भाई, ध्यान तो सारा देऊँ जिसा बणे सै, के करूँ? अरे बहुड़िया ने कह दे, तेरे ताऊ का रोटी पा आवैगी। आड़े खा लियो ताऊ। बेटा, इस बहाने उसने संभाल आवैगी और उसका जो जी करेगा बणा आवैगी। जोत बत्ती करे ताऊ, फिर आ जाएगी वा। ठीक सै बेटा, जाऊँ हूँ मैं भी। आजा, चाय बनवा दूँ। नहीं, बना के पी के आया था भाई। घणी चिंता ना करया कर। चिंता तो हो ही जा हनुमान। हो जाएगा आराम। के हो गया? छज्जा देखिए, जणू तो सामाला पड़ोस है। कर दिया ने स्टाइल खराब, सुहाण तो होए कोनी। ये तो खराब ही होणा है, तासा टेकेगी जी खेत में। मैं तो कोन टेकूं, आज आप टेक लियो। तू क्या करेगी? मैं देख लूंगी। हाँ, आगे न हो ले, देख लेगी। मन्ने ओड़े जाणा, ताई के काम करके आणा, आसंग कोन ताई की, आप चले जाओ। ठीक सै, तो ले जा आऊंगा। ठीक सै तो। ताई। हाँ बेटी। के ज्ञान है? किमे ज्ञान कोन्या बेटा मेरा तो। सारी रात होगी मन्ने तो सोए, सांस आंदा। फिर के बनाऊं, दलिया बनाऊं, खिचड़ी? मन्ने तो भूख कोन्या, तेरे ताऊ खातर बना दिए, वा दाल धर रही है रसोई में, वा दे दिए बना के उसने। ताई देख, कदे नू सोच दियो मेरे बनाण की हरकत हो, इसी कोई बात कोनी, मैं ओड़ का सारा काम निपटा आई, जिबे तेरे धोरै आई हूँ, किमे जी करदा वो बना दूंगी। ए बेटी, मेरा तो क्यां ने जी कोनी करदा, तेरा ताऊ भूखा मरदा होगा, उस खातर बना दे, और मेरा जी करेगा तो खा लूंगी, ना तो ना सही। ठीक सै ताई, मैं उरे हूँ, इतने ताऊ की रोटी बनाऊँ, किमे जी करे तो बता दिए। ठीक सै बेटी। के बात है, खाट में पड़ी रहने की सलाह है, उठे कोन्या के? स्याणा, मन्ने तो न्यू लागे भगवान ए ठावैगा मन्ने तो इब। किसी माड़ी माड़ी बात करण लाग री बावली, तेरे के कैंसर हो रहा है, हो जाएगी ठीक। कैंसर हो जा तो ए बढ़िया था, कटै रांद मेरी। वो बहू बेचारी इतनी दूर तै आवै सै, आणा जाणा में रह ले है, अर तन्ने किमे बनाणा नहीं आंदा। मैं के उड़ै लांगरिया में लाग रहा था, बॉर्डर पर खड़ा था बंदूक ले, गोली चलाया करता, मन्ने कड़ै रोटी बनाणी आवै सै। स्याणा, आजकल की बहुआं का इसा ए काम सै, अर सदा किसकी बणी रही सै, अपणा काची पाकी पोणी सीख ले। अरे साला, मैं तो फौज में ही ठीक था, रोटी पोई पोआई तो मिल जाया करती। पहला तेरे लत्ते धो, फिर तेरी रोटी पो। स्याणा, चेंगरे ना, सीख ले टिकड़े पोणे। मेरे बस की बात ना है, हनुमान धोरै जा हूँ our new कह दूँ हूँ, बजरंग अर बजरंग की बहू नै आड़े ही भेज देंगे, यो रोज का झंझट खत्म हो जाएगा। वो आ जाएंगे आड़े? आ जाएंगे, मैं कहूँगा नाटक क्यूकर गे। ठीक सै, कर ले बात। कर ले आराम है। हाँ। बजरंग रै, के करे है? नहाऊं था बाबू। मैं न्यू कहूँ था, तेरी ताई की तबीयत घणी खराब रहण लाग गी। अर भाई भी न्यू कह था, क्यों ना आपां सारे उड़ै रहण लाग जावां। न्यू भी बहू नै घणे काम हो जां, कदे आड़ै कदे उड़ै। के बात बाबू, डिम्पल और जमा ए कोनी आवैं आड़ै? उन्नै न्यू बेरा माँ बीमार रहण लाग रही, उन्नै आणा नी चाहिए इब। भाई, उनका नौकरी का काम सै, टेम लाग्गै ना लाग्गै, इब तो आप ही नै संभालने पड़ेंगे। चाल पड़ांगे तो फिर आप ही। एक बात बताऊं, रात बिरात नै किमे दिक्कत होगी तो कौन संभालेगा? तू दिखा तो ल्यावैगा। ठीक सै, नहा ल्यूं फिर मैं, एक बार फिर चालां। हाँ, नहा ले। के करण लग रही है? के हो गया, नहाए कोनी? नहाऊं तो का। फिर कद नहाओगे? बाबू न्यू कहै उड़ै ताऊ कान्ही रह लें आप ही। ठीक सै, मेरा भी झंझट खत्म हो, कदे उरै नै अर कदे उरै। रह लेंगे आप उड़ै। रहण नै के हो रहा है, एक बात बताओ, के दिक्कत आवै रहण में उड़ै? इसे उरै हाँ, इसे उड़ै। आड़ै तो बात सुणो, अपणे हिसाब तै रहवां हाँ। अर उड़ै। एक बात बताओ, के आपां शौक में जावां हाँ? अपणी तो मजबूरी है। अर ताऊ ताई कोई और हैं? वे भी तो अपणे माँ बाप बराबर ही हैं। या बात तो ठीक सै तेरी, माँ बाप बराबर हैं, लेकिन जाओ है ना तो सोच समझ के जाइए। न्यू कह्या करैं, लुगाई की मति खुद ही पाछै हो है। कदे देखी लड़के आ उड़ै तै। पागल हो रहे हो के? क्यों लड़के आऊंगी मैं? इसे मन्नै मेरे सासू ससुरा की सेवा करी, इसी उनकी करी। मन्नै सारे बराबर हैं। अर चिंता ना करे, तेरी न्याड़ कोनी झुकण द्यूं। देख लिए जी, मरणा मर जाइए, जाओ तो निभा के आइए। मैं तो या ही कहूँ, इसी बात खातर तो मैं जाऊँ कोनी था। कह दी नै, तन्नै उलाणा कोनी हो कोई भी। ठीक सै तो चल, ठा ले सामान फिर थोड़ा बहुत, तौलिया तालिया ले ले, किमे ड्रेस ले ले। ठीक सै। अरे। ओहो, तमाखू ले आया कोनी? या हुक्की लेणी जरूरी थी, इसनै छोड़ आंदे। बाबू का जी कोनी लागै हुक्की बिना एक मिनट भी। ओहो, बाबू का कोनी लागै अक आपका कोनी लागै? मैं कद पीऊँ? ओहो, देख ताई लाग रही। ताई छोड़ दे, मैं कर लूंगी। ए बेटी, मैं कर लूंगी थोड़ा बहुत। ए, खड़ी हो नै। बैठी बैठी सरका लूंगी बुआरी तो मैं। चालण की आसंग सै, सरका लेगी बुआरी, मैं आपे कर लूंगी, आजा। अरे भाई, के ज्ञान करोगे तम? या मर जाएगी जब आओगे के? तो बाबू, के हो गया? इसी बात क्यों करण लाग रहा है? और रै, कै दिन हो लिए, बीमार पड़ी है। वो डिम्पल धोरै फोन करूँ हूँ, ऊ धोरै टाइम ना। बाबू, चिंता ना करे, प्रमोशन होण में है, मिठाई का डब्बा लेके आऊंगा। अरे ओ प्रमोशन का साला, बजरंग अर बजरंग की बहू आड़ै रहण लागे रोटी पोण खातर। मन्नै थारे तै न्यूए जन्म दिया था के? अरे तो बाबू, कोई बात कोनी, वह भी तो भाई ए हैं। भाई तो सै बेटा, पर अपणी औलाद अपणी होया करे। आके संभाल लो अपणी माँ नै। बाबू, मैं मालिक कोनी, नौकर सूं। जिस तरह ऊपर आले कहेंगे, उसे तरह चालना पड़ेगा। या तेरी नौकरी बढ़िया भाई, माँ बाप की सारी जिम्मेवारी भूल गए तम। इसी किमे बात कोनी बाबू, जल्दी ए संभालांगे। या तो चोट पड़ी दिखण लाग रही बेटा, कै दिन हो लिए, ना तो तू आंता, ना डिम्पल आंता, न्यू ना सोचते कि माँ बाबू किस हालत में सै, की ढाल रहन लाग रहे सै। बाबू, सारा बेरा है, लेकिन तन्ने भी तो अच्छी तरां बेरा है, पीसे बिना भी किम्मे कोनी। अरे मन्ने भी बेरा रपिये जरूरी हो हैं। न्यू ए तो पढ़ाए लिखाए थे, छाती चौड़ी करके गाम में हांड्या करता। एक की 2.5 लाख तनख्वाह, एक की 3 लाख तनख्वाह। बेटा, रपिया सब कुछ ना होता, माँ बाप भी हो सैं। ठीक सै बाबू। मैं कुछ ना सुनना चाहता, जितना जल्दी हो सके घर नै आ जाओ बेटा। तो बाबू समझ, मेरी भी मजबूरी है, बंध रहा हूँ मैं। मन्ने कुछ ना सुनना, घर नै आ जाओ बेटा। कही थी ना, अक गाड़ी लेके चालो ना, ट्रेन में लेके आया है। Our new बोला, एसी का डब्बा में ले चालूंगा, स्लीपर में पटक के ले आया है। अरे तो कितना लंबा सफर है, 4 दिन लगातार गाड़ी चल रही है एक आदमी पे। अर ईब कितनी दूर तै पैदल आए हाँ। तो के हो गया? राम राम माँ। भाभी राम राम। राम राम। फराटा, बेटा न्यू एकदम क्यूकर आया? एकदम तो कित माँ, बाबू ने फांसी तोड़ राख्या था मैं तो, अक तेरी माँ बीमार है, आणा है, आणा है। इसा के हो गया तेरे? ठीक सै बेटा, इस बहाने आ तो गए, थम तो जमा ए भूल गए थे हमने। अर या कौन है? माँ, या थारी बोड़िया है, तमन्ना नाम है इसका। बोड़िया? हाँ। हाँ रे बेशरम, तन्ने शर्म नहीं आई? उस एक ने तो कर ए लिया था, तन्ने भी म्हारी नाक कटवा दी के? नाक के कटवा दी इसमें? अरे तू सोए जागा के? आके देख ले बाहर ने, ये ढूंढ का नाश करण ने खड़े हैं ये छोरे दोनों। नाश करण ने इसा के कर दिया मैंने? और इसतै फालतू के करेगा तू बेशरम है? नाक तो कटवा दी म्हारी। अरे के हो गया, के ना? अरे बेटा, तू कद आया? बाबू राम राम। आया ही हूँ बस। या कौन है? या थारी बोड़िया है बाबू। यो ए तो रोऊं थी तने, रुक्के मारूं थी, बोड़िया लियाया एक और। अरे। ला ले छाती कै। क्यों दोनों भाई मेरे पाछे लाग रहे हो तम? के कर दिया बाबू? किते उठण बैठण जोगा छोड़ेगा कि नहीं हमने? अरे के हो गया? मन्ने ब्याह कोनी करणा था के? थम करवांदे, मन्ने मेरी पसंद तै कर लिया। अरे ब्याह तो करणा ही था, फिर हम करते। भाई डिम्पल ने भी तो करया था, मन्ने कर लिया तो के जुल्म हो गया? अक मेरे ते कोई जिद्दी है? अरे जब उसने म्हारी नाक कटवा दी थी, तन्ने भी यो काम करना जरूरी था। अरे किते तम म्हारी इज्जत छोड़ दो ए। तो थारी इज्जत के चक्कर में मैं मेरी जिंदगी बर्बाद कर लूं के? तन्ने बेरा है, 2 लाख रुपये तनख्वाह ले है या। अर ईब हम सफर में आ रहे, थके आए हाँ, हमने आराम कर लेने दो, दिमाग खराब ना करो। बजरंग, देख इन बालकां ने के खेल बना रखा है मेरे गैल। अरे म्हारी कोई जिंदगी कोन्या। कोई बात ना ताऊ, सब्र करना पड़ेगा इब तो। क्यूकर सब्र करूं रे? मेरे तो दोनों हाथ कट गए। के जवाब दूंगा राजेश ने? ताई, बीमार है ताई, बैठ जा। तू चिंता मत ना करे। स्याणा, मन्ने तो भगवान ठा ले ने, गंगा नहाई हो जाए मैं तो इन बेटा तै बढ़िया। अरे जो किस्मत में लिख रखा है वो तो होगा, तू चिंता मत ना कर। कोई बात ना ताई, ब्याह तो करया है और सारी दुनिया करे है। के आग ब्याह करया सै? इसा ब्याह कोई कोना करे जिसा मेरी औलाद ने करया। कोई बात ना ताई, सब किमे ठीक हो जाएगा। अरे तू भी तो बेटा है, तेरा भी तो तेरा बाप ने ब्याह करया होगा। ताई पढ़े लिखे ही हैं। अरे इसे पढ़े लिखे के काम, जो माँ बाप की इज्जत ने ना समझे। ताई आजकल सारा हो के इज्जत ना, पता के बिगड़ गया। अच्छा बहू आ गई घर में। ठीक है बेटा, देखो इनके रंग ढंग बहुआं के। मन्ने पानी का गिलास ल्या दे बेटी, मेरा सांस उठ रहा है। हाय। माँ का दिल, माँ का दिल। के बात, आड़े लगी रही के? खेत में कोन चालना? खेत में तो चालना था, एक बात बताऊं के? के हो गया? मैं उस तमन्ना तै बात करूं थी, जब पूछी ना, वो अपनी जात की कोन्या। हैं? ऐ के? ओरे जात की है। ये तो फराटा ने फिर जमा ए गलत करया। इब ताऊ ताई ने के बतावां? तै चुप रह, अपना पे बात क्यों लेवे? देखी जाए किमें होगा वो। मैं तो चुप ही सूं, फिर आप तै तो बतानी थी। ठीक सै, बता दी, चल खेत में चलांगे। ढूंढ का जमा जमा नाश हो लिया अपना तो। गाम बोलण कोन दे। फौजी की घरआली सै तू, ये छोटे टिक्के तै म्हारे इतने लंबे लंबे सूल चाल जाया करते पायां में। के करवाया बाबू? अरे, इंजेक्शन लगवाया है, तेरी माँ के सांस की बीमारी सै ना। सांस की बीमारी है तो मरवाओगे के माँ नै? ये झोला छाप डॉक्टरां नै बुलाओ थाम। इन धोरै असल में दवाई की एक ए शीशी हो है, चाहे सांस की बीमारी हो, बुखार हो, चाहे और बीमारी हो, उसे में तै दवाई काढ के ला दें हैं। भाई, कित झोला छाप का है, डिग्री ले रहा हूँ। अरे ओ पढ़ा लिखा, जो ना होए ना, इब ते तेरी माँ मर ले, वे तो भर्ती राखैं कोन्या, इस धोरै टिक्का लगवावैं कोन्या। छोरे धोरै रात नै 3 बजे ही फोन करूँ ना, भाज्या आवै सै। बाबू, मैं तो न्यू कहूँ था, माँ नै किसे अच्छे हॉस्पिटल में दिखा ल्यो। हाँ तो न्यू बोल, इननै क्यूँ गलत ठहराओ है? ये तो बेचारे सेवा करण लाग रहे सैं। जाओ डॉक्टर साहब आप, पैसे पहुंचा दूंगा मैं सांझ नै। ठीक सै, ये दवाई है, ले लियो। तू तो अपनी माँ के अलावा भी ना लागता, तू चिंता करै सै। ठीक सै बाबू, ले चालांगे हॉस्पिटल में। पाणी ल्या दे मन्नै, घुल लिया हो तो तेरे बाप गेल्यां। तू लोट जा, मैं ल्याऊं सूं, कर ले आराम। अरे कम तै कम न्यू तो देख ले किस जात की सै। इस गाम में म्हारा हुक्का पाणी और बंद करवा दियो, किते उठण बैठण जोगा मत छोड़ियो। तो बाबू, भाईचारे में बैठणा के जरूरी है? अपणा घर संभाल, खेत में घूम के आया कर, शरीर भी ठीक रहोगा। अरे देही ठीक सै मेरी, 30 साल फौज में नौकरी करके आ रहा हूं मैं। मेरे जो माथे पै तन्नै कलंक लगा दिया, इसनै क्यूकर मिटाऊंगा मैं? तो बाबू, मन्नै अकेले नै के कलंक लगा दिया? इब तो सारे देश में यो ही होंदा आवै है। बेटा, गाम की किमे रीति रिवाज भी हो है। तो चाचा, गाम के रीति रिवाजां तै मन्नै के लेणा है? उरै रहणा ही नहीं जब। मैं तो महीना 20 दिन खातर रहूं हूँ, बाहर रहूंगा। अरे, न्यू बोल्या करै बड्डां स्यामी? ओ भाई, तू कुण सा चौधरी आया बीच में? म्हारे घर की बात है, ये तन्नै तो भड़का राखे हैं। ऊपर नीचे के देखै है? सही कहूँ हूँ, ज्यादा दिमाग लगाण की जरूरत कोनी तन्नै। अरे ओ चुप हो जा तू, ना भूल जांगा मेरा बेटा सै तू। अरे इननै जिवा राखे हम, ना थारे भरोसे ते मर लेवां ए। आपे जिवा राखे हो इननै, झाड़ू मारै हैं, टिक्कड़ खावैं हैं, इसी नौकरी की। न्यू क्यूकर बोल्या तू? बाबू, ठीक कहूँ मैं, मेरे पै हाथ ठाण की जरूरत कोनी। के मतलब बणै इनका आड़ै? तेरा बड्डा भाई सै यो, बोल लगा। हाँ, हाँ, बड्डा भाई है यो। आड़ै इननै टिक्कड़ मिलै फ्री के, मोदी आला कोटा चाल रहा है। मुंह तै काढ। क्यों बोला फालतू? मार ले माँ, जी तै मार दे। क्या तो बोला इतना फालतू? आज जी तै मार दे, आज तक जितना कमाया सारा इननै मिल जाएगा। बढ़िया राही पै डाल राखी थमनै इननै। इननै तो म्हारी सेवा कर राखी सै। क्यों सुणन लाग रहे इतनी इनकी? बेशरम है, तन्नै शर्म तो कोनी आंदी, इतना बोलण लाग रहा। अरे ये ना हो ना, तो कदे के हम शमशान घाट में पावां तन्नै। हाँ, या बात इननै दोनों नै मिलके थारे तै बताई होगी। अब थम मेरे जा तू। मार ले नै बाबू, के बड़ रहा तेरे में? कोई जरूरत मन्नै इसी औलाद की। हाँ, तो मन्नै भी कोना जरूरत है। बिराण नै छाती कै लाओ, मार लात मार, के मतलब बणै यो? अरे लात तो थमनै मार राखी है म्हारै, जाम के गुनाह कर दिया हमनै, दोनों एक जिसे हो। हनुमान, दूर कर दे इसनै मेरी आंख्यां तै, नहीं का घेटी भींच के मार दूंगा। भाई, बालक सै, तू भी इसके लिए हो रहा। तन्नै बेरा गाम के तौर तरीके का। मिलगी तेरे कालजे में ठंडक सुणवा के? हाँ, मन्नै मिलगी ठंडक, ठंडक तो तन्नै मिलगी। तन्नै तो शुक्रगुजार होणा चाहिए अक एक महीने की छुट्टी लेके तेरे तै मिलण आए हाँ। 2 लाख का नुकसान कर रखा है पूरा। फेर बेरा लेण आगी तो के स्यान करै है, जाम नी राख्या। ओट बटा करके तेरे धड़ में दे दिया यो। हैं? तेरा जात का बेरा ना पांद का बेरा, बेशरम तू। माँ, इस तै किम्मे नहीं कहूगी। सिर पै बैठा लिया इसनै, अर या माँ नै बोलण लाग री, वो कोन्या दिखदी तन्नै? इसके सिर पै ना, तेरे भी सिर पै बैठूंगी। अर रही जात की बात, इब तो बहू हूँ तेरी, किम्मे भी कह ले, बेइज्जती तेरी होणी है। मेरे तो सिर पै ना बैठ सकदी बेटी, नीचे मारूंगी पटक के। हाँ। आगी ना, आगी ना बेटी, क्यां तै कही इस फुट्टे मुंह तै बेटी? शर्म कोन्या तेरै, बेशरम है। ताई रहण दे। ओहो, ताई रहण दे। देख के चिकनी चिकनी बात करै है। तेरा ही तो नाश करोड़ा है यो। तेरी सिखाई में चालै है ना, इसकी के औकात है, पटर पटर बोल जा। छोरा, इसनै न्यू कह दे, अपणी जबान नै काबू में राखेगी, ना तो हलक में तै काढ ल्यांगे हाथ दे के। अर इस बहू तै कहण की कोई जरूरत नहीं है। क्यों, क्यों कहण की जरूरत कोनी इसतै? खाण नै दे है इसनै। या दे सै तन्नै खाण नै? हाँ, दे है। म्हारै ही खाण नै दे है तो कमा के ना ल्याती किते जाके? चाल ना तू आगे नै। रुक जा तमन्ना, या तो माँ देख न्यूए बोलेगी। अगर इस घर तै कोई समझाणा है, किसे तै काढणा है, तो इननै समझा, इस तै किम्मे ना कहवै। हाँ, इसनै किम्मे ना कह, गुलाम है। सिर पै धर के नाच ले इसनै। मिल गया सुकून? मेरे कानी के देखो हो, वो इतनी कह गया, बोलण जोगा ही कोनी। कोई बात ना, बालक सै, उसनै बेरा कोनी। बालक है वो, इतनी बड़ी बड़ी बात कह गया। और के, बूढ़ा हो गया वो। सही है, एक काम कर, चल फिर अपणे घरां चालांगे, इब अपणा उरे के काम। ये तो इब चले जां, 15-20 दिन। फिर मार के जांगे हमनै, एक तो इनका काम करो, ऊपर तै सुणो। इनका काम? मन्नै के कही थी तेरे ताईं? तो इसमें मेरी के गलती है, फेर न्यू सुणी कोन जा। जिब तो तन्नै कही थी, मर जाऊं, वादा कोन तोड़ूं, तेरी नीची कोनी होण दूं। इस तै आच्छी घेटी में गूठा दे लो, फिर बिना होई बात क्यूकर कहें ये? इतनी बड़ी बड़ी बात बोल गए लोग लुगाई, तै सुण सकै, मेरे बस की कोनी। तू चली जा, मैं तो जाऊं कोनी। किसी बात करे है? तेरे बिना मैं कित चली जाऊं? कोई बात नहीं, नीची खा चले, सुण ले, सुणावां तो। ये तो दो जणे कहें हैं, सारा गाम कहगा नै, उनकी कोनी सुणी जांगी, दो जणा की सुण ल्यांगे। आखिरी फैसला यो? आखिरी है। हो परम गति को जीव चल्या जा, बुरे कर्म त्यागे तै, हो धन खोवणिया नींद नशे में। यो बैग तो थम पकड़ ल्यो। ना, मैं कोन पकड़ूं, तै ले राख, नी बाबू न्यू कह रांड का गुलाम सै। इसमें गुलाम की के बात सै, मैं बोझ बणन लाग री रे। कोई दिक्कत कोनी, लिया तौली। माँ। हाँ, माँ आला। आ गया के? हाँ। ठीक सै के इब? ठीक सूं मैं तो। इब क्यां तै आ गया? के दिक्कत होगी? मर जाऊं रे जब आ जांदा। तो माँ, टेम लागे जद्दे तो आऊं। थमनै क्यां नै टाइम लागा था भाई, बड़े अफसर बण गए। माँ, कितने बड़े अफसर हो जावां, लेकिन थारे खातर तो बालक ही रहवांगे। बालक तो ठीक सै बेटा, पर बहू तो या भी छोटणी तो दो चंदे बाद सै, सिर पर लत्ता भी ना गेर री। मम्मी जी, मन्नै लत्ता लत्ता ओढ़ण की आदत कोनी, क्योंकि मन्नै शुरू तै ना ओढ़्या अर ना मेरे पै आगै ओढ़्या जा। माँ, तू तो पुराणे विचारां में पड़ गई। अरे तो बेटा, इनका न्यू तो ना बेरा, बहू सै अक छोरी, या भी तो बहू होगी, सिर पै तै लत्ता को उतरण दे ना। फिर या तो अनपढ़ सै, इसनै बेरा है फैशन का के हो है? माँ, तन्नै के मिले है इनकी बड़ाई करके? सारी हाण इन्हें के गीत गाई जा है। अरे मन्नै तो ये मेरे जामे होड़े तै भी अच्छे लागे हैं। माँ, दुनिया देखी है आपके जाम की मेर लेंदी, तू अलग ही है इस दुनिया तै, दूसरां के मैं बढ़दी जा। अरे ये ना होंदे ना, तो हमनै कौण बूझा था, थम तो लिकड़ जाओ हो, पाछै तो ये संभाले सैं। ओए फराटा, थोड़ा सोच समझ के बोल्या कर, तेरी भाभी गई ना बुरा मान के। अरे भाई, तन्नै कोनी बेरा इनका, तेरे तै पहली का इस घर में आ रहा हूँ, खूब अच्छी ढाल जानूं इननै, ये कौन सी नस्ल के हैं। आ जाओ, थक गए होगे, आराम कर लो। तमन्ना, चाय बना दे मेरे को। सारां नै, इसनै कोई ना जानता। जड़ी जागी के माँ सारी हाण, कोई तो चैन की सांस ले लिया करे। बोले भीतर नै जा। आजा। ले। एक गोली और सै उसमें। कै गोली खाओगे? राम राम बाबू। कोई जरूरत ना मेरे पां कै हाथ लगाने की। राम राम पापा जी। मेरे तै परे नै हो जाओ, थारे कोई से की शकल देख कर राजी कोना मैं। छाती ठोक के न्यू कहूं, बेऔलादा सूं मैं, बेऔलादा। थम बावले हो रे सो के, इब तो जी लेण दो इन्नै। और के कहूं इन्नै? आरती तारूं इनकी? जा बेटा, कर ल्यो काम थम। बोलण मत ना दिया कर मन्नै, मेरे मुंह कै टेप लगा दे। इन्नै किते उठण बैठण जोगा ना छोड़ा मैं, लाश की ढाळ हांडूं सूं इस घर में, इस गाम में। स्याणा, ये बुढ़ापा आ गया, अपणा टाइम काटणा सै काट ले, अर सारी दुनिया में हो रहा सै यो सिस्टम। सारी उम्र मन्नै गर्व तै काटी सै, फौजी की ढाळ छाती चौड़ी करके चाल्या करता, पर इन्नै बैठा दिया। मेरे बस की ना है, तेरी छाती होगी चौड़ी, तेरे बस की होगी, मैं तो जासूस करता। तो टाइम काटणा ही तो, ऐश कोना करणी, मान जा आदमी तू। होया के आराम? हाँ, सै आराम। न्यू गोली ले ले कितने दिन धक्के लगाओगे, या पथरी न्यू ना लिकड़े। जिब डॉक्टर ने कह राखी ऑपरेशन करवाणा पड़ेगा तो करवा ल्यो ना। मन्ने सारा बेरा है, मैं के दर्द सह के राजी हूँ। के करां, मजबूरी है। दो एक महीने रुक जा, ठेका आले पीसे आ जांगे ना, फिर दिखां, करावांगे ऑपरेशन भी। बीमारी में बाट कोन देखी जा करे, किसे पे ले दे के करवा ल्यो, our new रोज की रोज दुखी मेरे पे कोन देखे जांदे। भाई, तू गाम में पड़्या रह, किते काम धंधा देख ले या कर ले किमे। करांगे यार। नू कत्ती काम चालेगा भाई? डिम्पल, थारे भाई के तकलीफ है पथरी आली, ठीक हो जाएगा जिब कर लेगा। भाई, साच्ची में दर्द है अक बहाने मारे है? बचपन तै देखूं हूँ, तू कामचोर बहुत सै। घणी बात नहीं मारया करे, दो पीसे हो जा तो डिम्पल। तो किसे पे हो ना तो मारे ले। ए मैडम, आड़े के लाग रही है? वो मेरा टॉप क्यां तै जला दिया? अर जला दिया अर ऊपर तै लको भी दिया, क्यों? बेबे, मैं डर गई थी। फेर डर गई थी, जब तन्ने प्रेस करनी ए नहीं आवै थी, तो तन्ने क्यां तै करी उसके? तन्ने नू बेरा कितना महंगा था? फिर तन्ने तो कही थी प्रेस कर दे। तो बता देंदी बुआ, कोनी आंदी मन्ने इसके करनी। फिर तू कर लिया कर बेबे तेरे का आपे, हैं? अर तू क्यों इनका आगा आगा हांड्या करे सै? क्यां तै इनका काम करके दिया करे? करो भी अर फिर सुनो भी इनकी। आगे नहीं हांडेगी तो और के करेगी, हैं? थारी नौकरानी सै या। नौकरानी ए है। फालतू ना बोले। नौकरी हम करां अर उन्ने पै गिटा है, तो नौकरानी या ए है। तेरी जबान ने कंट्रोल में कर ले। मेरी जबान तो नुए चालेगी कैंची तरियां तर तर, क्योंकि मैं खुद कमाऊं हूँ, किसे की कमाई कोनी खांदी, समझ गई? इस पर रोब जमाण की कोई जरूरत नहीं है, थारा काम खुद करया करो। मैं काम नहीं करया करदी, क्योंकि मेरा आगे पीछे तो नौकर हांडे हैं, अर या उन्ने नौकरां में तै एक है। तेरी तो जबान न्यूए चालेगी, हैं? चुप ना होवे तू। ना हूँ चुप। फिर इसने के सुनावे है? इतना महंगा टॉप फूक दिया, इसने सुनाऊंगी नहीं? फिर फूक गया तो फूक गया, आग लागण दे। रपिये लागैं उनके, फ्री का कोनी आंदा वो, फूक गया तो फूक गया। खुद कर ले फिर, जा लगा दे आग उनके। तो इनकी के माता धोकांगे आड़े? ये ना करें। खाली पड़े गिटण लाग रे, म्हारे टुकड़े पै पलदे होंगे। क्यों जबान काटे सै इतनी? इब चाल पड़ी थोबड़े न ठा के। बेशरम है, नौकरी के लाग रही, तू तो सारा गाम नै धर ठाण नै हो रही है। शर्म कर लियो किमे थोड़ी बहुत सै तो थारे। हाँ, थारे शर्म के झंडे लहरावां ना, हम तो बेशरम सां। हाँ, म्हारे लहरावैं थे, वो भी थमने गेर दिए। बोलण जोगे कोना छोड़े गाम में। तो चल ना, आगे पीछे चल ना। रामायण ना छेड़ दे है। हाँ, छेड़ दे सै लपना। आए रजनी। हाँ ताई। कित तैयार हो ली तू ये बैग ठाके? ताई, मेरे के कोनी, घर कोनी के इज्जत कोनी? अपणे घरां जाऊँ हूँ, ठाट तै रहूंगी, किसे की सुणनी तो कोनी पड़ेंगी। इज्जत तो बेटी तेरे तो घणी ए सै। ये हैं बेशरम तो, अर थोड़े दिन की बात सै, चाल जांगे। मैं तेरे आगे हाथ जोड़ूं बेटी, ना जावे तू, मान जा तेरी ताई की बात। ताई, हाथ ना जोड़े, मन्ने तेरे तै कोई गिला शिकवा कोनी। इनके जाए पाछे मैं फेर आ जाऊंगी, मन्ने इब जाण दे। देख ले बेटी, मेरा तो मन मानदा कोनी, बाकी तेरी सलाह है। एक बार थारा बेटा आ जाए, उन तै बात करके फिर मैं जाऊंगी ताई। बेटी, तू जा तो सै, मेरा जी दुखी बहुत पावै है, अर पाछे तै ये मेरी घणी खराब माटी कर देंगी। चल अपणे घरां, मैं कोन रहूँ आड़े एक मिनट भी। इब के हो गया? होण में भी कसर रह रही है। छोटी छोटी बातां पे मेरे पे कोनी बेइज्जती सहन होंदी। ताई, ठा ले इस बैग ने, ले जा बैग ने भीतर। क्यों ले जा? ना ताई, मैं जाऊंगी मेरे घरां। के बात है, मेरी कोन सुणे? बतेरी सुन ली। चाल, मैं हूँ, कोई बात नहीं। ना ताई, बैग दे दे मेरा। छोड़ दे, एक बार बैग छोड़ दे, कोई बात, चली जाइए। ना। मान जा बेटी। कित जागी? कौन सा घर सै तेरा? क्यों, भूल गया? जिसमें ब्याह के ल्याया था, ओड़े जांगी। कौन ब्याह के ल्याया था? तू ब्याह के ल्याया था। किस गेल आई थी? तेरे गेली। अरे, इब एकली जागी? तेरे गेली जाऊंगी। उस घर में मेरे गेली तो कोन जावे। जाणा है ना तो तेरे बाप कै जा, यो रास्ता पड़्या। उस घर में जाण का नाम ना लेदी आज पाछे। तेरा काम सही है, मन्ने घुट घुट के मरदी ने देख सके है, आड़े बेइज्जती करवा सके, फिर मेरे गेले नहीं जा सकदा। मजबूरी समझ मेरी रजनी। इसी के मजबूरी होगी, इतना पत्थर हो गया, तेरे कोई फर्क ही कोनी पड़दा। चल। नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मर हो सै। हाँ, नुगरा माणस आँख बदल जा, हो समझदार की मर हो सै। के बात, क्यों रोण लाग रही है? हैं? ए, क्यों ड्रामे करे सै? मैं तन्ने के कहूँ? कहण लाग रही, अर तू तो बैग ठा के जावै थी, के होया? क्यों ना गई? बेबे, इन्नै पड़ रही है हराम का खाण की आदत। हाँ। ज्यादा कोनी गई या, नकटी। जान है। देख, इब ना बोलती, अर तले तले उस सासू ने बहकाए रखे है। सीख लगाई जा उसके। हाँ। के बात है? इब तेरी जबान ना चालती, के होया? इब तो आंसू चाले हैं, देख के डोंडरे खिंडा रही है। डोंडरे तो दिखावेगी, काम तो कोन बनता इन पे। आए, तू जाण के कह थी रे। हाँ बेटी, चली क्यों ना जा तू, हाथ जड़वा ले, मन्ने बेरा लाग गया, तू ना जागी ना इतना मेरा घर का रोला खत्म कोनी होगा। माँ, चोखा तो रात समझ में आगी, अक सारा रोला इनकी वजह तै हो रहा है। काढ दे धक्के दे के, नू कोन जाइए। हाँ। जा, चली जा। जा। पायां के मेहंदी लाग रही है के? कर चाल से। सही हो गया है ना? ठीक तो हो ही गया इब। हाँ बेटी, इब जमा सुख शांति होगी अपने घर में। इसे पर आड़ बाज्या कर दी। हाँ, इब आराम ते रहवांगे। ओ रे माँ, रोज के एक एक कळ्या थी। ठीक से बेटी, चाह बना ल्याऊँ माड़ी सी। हाँ, ल्यावां हाँ बना के। डिम्पल रे, ए डिम्पल ए। हाँ माँ। अरे, मन्ने न्यू लागे से बजरंग पे पीसे कोन्या, दे दे थोड़े बहुत रुपये उसने, चल्या जागा वो। किसी बात करे है माँ, नू रुपये देण ने कड़े तै आवैंगे? हाँ बेटा, तू अपनी माँ का कह्या भी ना माने। न्यू सोच लिए, थारा उसने मजदूरी करी से, और वो भी उसका पथरी बता रखी है, ऑपरेशन करवाओगा, दे दे रुपये उसने। दे दे ना, कटाई गिरे आंदे, लिकड़ जाएंगे उरे तै, मन्ने तो वो देखे भी कोनी सुहांदे। ठीक से, फिर दे देंगे तो। दे दूंगा माँ। मत ना रोवे माँ, तू समझे से सारी, कितनी हो रही आज तेरे बेटे की लाचारी। मैं म्हारे घरां चली जाऊं के? घरां जाने की काढ दे छिकली। तो के करूं, इब तो ताई ने भी कह दी, अक चले जाओ थम, म्हारे घर की राड़ खत्म हो जा। कद? उसे दिन, जिस दिन मैं जान की कहूँ थी। कोई बात नहीं, आण तै पहले अपनी सोचनी थी, माँ बाप बराबर हैं। कहने दे, ताई किमे भी कह सकै है। तो हमने गलती थोड़ी करी है। न्यू कितने दिन सुन के रहोगे? सुनी जावांगे, अड़ पड़े हैं उनके धोरै। भाई। हाँ डिम्पल। माँ नू कह थी किमे रुपया की जरूरत से तने? ना भाई, मन्ने तो कोई जरूरत कोनी। माँ नू कह तेरे पथरी है, ऑपरेशन करवाना है। ऑपरेशन तो करवाना था, दो एक महीने पाछे कराऊंगा। ले। ना। अरे कोई बात कोनी। कोन चाहिए हमने। बड्डा भाई है मेरा, कोई दिक्कत कोनी। ले ले यार। बेटा ले ले, काम आ जाएंगे तेरे पीसे। तू न्यू सोच लिए, अक म्हारी सेवा करी के दे दिए। हो मात पिता ने जन्म दिया, तू अपना फर्ज निभाइए रे। बेशक तै आ जा बखत बुरा, तू इनने भूल ना जाइए रे। बेशक तै आ जा बखत बुरा, चालण में बुलाई है। तू इनने भूल ना जाइए रे। ठीक है माँ, चलो। ठीक से बेटा। मेरे पायां कै हाथ लगाण की जरूरत ना सै। ये डोंडरे और किसे नै दिखाइयो। भाई, बालक ड्यूटी पर जा हैं अर नू नहीं करया करें, आशीर्वाद दे दे इन्हें। तो चले जांगे, कितै जंग जीतण जावां हैं, इनके भरोसे बैठे हैं के हम? अरे चल ना यार। मेरा कोई लेणा देणा कोनी थारे तै। नू ही नाक मारना इसने तो। कह ही दिया कर बाबू। स्याणा। कोई बात नहीं चाचा। हाँ, चलो। ध्यान रख। ठीक सै, तेरा बाबू बुरा ना मानियो। अर रुपये भेजण की भी जरूरत ना है, सरकार नै भतेरे दे रखे म्हारे ताईं। आई महीने 24,700 पे साइन करूं सूं। भाई। क्यां तै बोलण लाग रहा पाछे तै? गए तो वो बालक, कम तै कम सिर पर तै हाथ धर देंदा उनके। के आशीर्वाद दूं इननै? लाम्बी उम्र का, अक फलण फूलण का? अरे तन्नै रोंती नै छोड़ के चले गए ये। मेरे दिल कै ना देख्या इननै। औलाद सै या, माँ बाप की थोड़ी सी परवाह सै इननै? भाई, इनका माहौल का अर अपने का फर्क सै। अरे हम भी किसे के बालक थे, म्हारे ही माँ बाप थे, सेवा करया करते। तू तो था ए मेरे गैल। फेर ये थारे जमाने के बालक कोन्या, मान जाओ इब भी। जमाना बदल गया तो रिश्ता ही बदल गए। हाँ, सब किमे बदल गया। पागल हो रहे हो थाम ही। ठीक सै, रोण क्यों लाग रही है फिर? क्यों याद करण लाग रही सै? भाई, किमे ना बदल्या है। जाण दे, जी लेंगे अपनी जिंदगी, काट लेंगे। बालकां पर काम का प्रेशर है, समझा करो। अपना टेम और था, जमाना बदल रहा है। इसे जमाने नै धाड़ कै दे दे, जो माँ बाप नै कुछ ना समझे। सुणो के, सुणो हो, वे बाहर सिलेंडर आले आ रहे हैं, बाबू नै बोल के ल्याओ उन्हें। कित जाओ हो? छोड़ो इसने। क्या हो गया? रुक जा, मरवाओगी के? मरण के काम तो आप ए नै कर रहे हो। के है रही हो? सिलेंडर भरवा के ल्याऊं था, और क्या होता? अरे देही का ध्यान राख लिया करे। देख ले बाबू, हफ्ता होया कोनी हो ऑपरेशन नै, इस पे डटया ही कोन जांदा। तो काम तो करना ही पड़ेगा। तो महीने 20 दिन तो आराम कर ले। मैं बाहर ही बैठा था भाई, रुक्का मार ले रे। ठीक सै। पहले म्हारे तो उल्टे लाग रहे हैं, मैं भरवा ल्याऊंगा। बजरंग, ओ बजरंग। भाई, तेरी ताई की तबीयत घणी खराब हो रही है, दिखा के ल्याणी पड़ेगी। ठीक सै तो बाबू, थोड़ी देर में आऊँ हूँ मैं, दिखा ल्यावां। अरे, थोड़ी देर के करेगा, हालत घणी खराब हो रही है। और मैं तन्नै कहूँ हूँ, थोड़े दिन उड़े रह लेंगे, के बेरा के होगा। तन्नै बेरा है, उनके धोरै तो फोन मिला लिया, कौन सा है कोन ठांदा। ठीक सै, फिर रह लेंगे आप ही। चलो, रोटी खाऊं था मैं, खा लियूं एक बार। हाँ, खा ले, आ जा फिर। हाँ, इब्बे आऊँ हूँ। लिया तावली पानी लिया। चल तावली चलांगे। पागल हो रहे हो के? फेर बेइज्जती करवाणी है? जै किमे कहाणी होगी, फिर रह जाएगी तेरी इज्जत। आगे नै हो ले, घणी बात ना मारे। यो गाम के का नहीं था अभी ने। सही है, इस गाम नै देख के मेरे घेटे में गूठा दे दे। कोन चालदी? मैं जाऊं फिर। तेरे बिना आड़े मैं के करूंगी तो? चिंता मतना करे, तग्गा चेते ठीक हो जाएगी तू। मरे है तेरे धोरै, हैं? के आराम से पड़े है? ताऊ। हाँ बेटा। ताई। आराम कर लेने दे बेटा इसने, इसकी तबीयत आज ज्यादा खराब हो रही है। हो रहा ताऊ आराम, अस्पताल में दिखा लिया इसने। बेटा, कै बार तो इसने दिखा लिया, बार बार मेरे तो कोना चक्कर काटे जाते। ठीक सै ताऊ, हम दिखा ल्यावांगे फिर, आजा। मात पिता का जिंदगी। क्यों लेट करे ताऊ? बेटा, काश तेरी जिसी औलाद होती ना मेरी, मैं बहुत भाग्यवान समझता अपने आप ने। निर्भाग औलाद पैदा कर दी मैंने तो। सेवा से बढ़कर कोई दूजा फर्ज नहीं। मात पिता का जिंदगी भर भी उतरे कर्ज नहीं। सोनू, एक बार गाड़ी लेके आइए भाई तेरे लिए। अजय? हाँ भाई। क्यां तै इतना परेशान हो रहा है? चिंता तो हो रही है भाई, बजरंग हर ले गए सैं उसने, इब के बेरा के होगा के ना। कौन से में ले गए हैं? वो चौहान के ले गए होंगे, उड़ै इलाज चाल रहा सै उसका। कोई बात कोनी, ग्लूकोस गालकोस लागेंगे, हो जाएगा आराम, माड़ा मन ना करे। तो और के करूँ हनुमान, बेरा ना कौन से जन्म के पाप स्यामी आ रहे सैं। अरे मन्नै बालक पढ़ाए लिखाए, अर इब देख उननै मेरे गैल के करया। यार, मन्नै हमेशा कमाई के ऊपर ध्यान दिया, कदे किसे गैल गलत भी ना करया, फिर भी बेरा ना क्यों भगवान पाछै लाग रहा सै। भाई, तू तो न्यू रह रहा है, फौजी आदमी होके न्यू करया करे? के हार रहा हूँ हनुमान, इन हाथां नै बॉर्डर पे खड़े होके इतनी गोली चला रखी है, कदे कांपे कोन्या। पर जब इन बातां नै सोचूं सूं ना, एक अलग बेचैनी सी हो जा है। मेरे बस की बात ना रही भाई, कति टूट लिया भाई, हार गया अपनी जिंदगी तै। ताऊ, थारा पुराणा चक्की कुंडा सब बताया बिकाऊ। भाई, किम्मे कोनी, तू जा। किम्मे क्यां तै कोनी, ऊपर ना कहो था। बेटा, इस घर में सब में पुराणे हम सैं, हमनै ले चाल कितै। थारा के करूँगा ताऊ, मैं तो यो कबाड़ का काम करूँ, ज्यां तै बूझण आया हूँ। दे दो यार, पड़े पड़े उंगला। तेरी ताई की तबीयत ज्यादा खराब है और म्हारा दिमाग खराब हो रहा है, पाछै बतलावांगे। के हो गया ताऊ? अस्पताल में भर्ती हो रही है। अच्छा, वो बजरंग ले जे था? हाँ। फिर किमें घणी ए लागी बीमार सी? कर ले काम तू। ताऊ, कोन्या, दो चार दिन में दे दियो मन्नै, फिर लेण आ जाऊंगा मैं तो। जा भाई। रोटी घाल ल्याऊं? कित भीतरले में चालेंगी रोटी, कोन्या खाई जा। हेलो। हेलो, हाँ चाचा। भाई। बोलो। थम तावळे आ जाओ। के हो गया? तेरी माँ घणी हो रही है। चाचा, हद कर दी। बाबू का ही फोन आया था, अगर हमनै आणा होंदा तो उस्से के फोन तै ना आ जांदे। बेटा, वो डिम्पल भी नाट गया। तो वो ठीक नाट गया, थाम काम धंधा नै समझदे कोनी, वो तो समझदार है। अरे वो बार बार छोड़ के कोनी आया जाया करे। मेरी बात सुन। सुणा। काल नै किमें ऊंच नीच होगी, फेर आओगे, फेर कोन लागोगे भुंडे। तो चाचा, एक बात बता, हम आके के इसनै जिंदी कर देंगे? नू मरेगी तो मरेगी। अरे, थारी माँ खातर थारा जी कोन बळदा रै? चाचा, दिमाग खराब ना करे, इब मैं ड्यूटी पे हूँ, इस फोन नै काट दे। यो एक काम कोनी, हमनै सारी ढबरे ठाई रखां। फराटा, ओ फराटा। ताई, पैंप राख्या कर धोरै। बेटा, वो थोड़े इन्नै बिन्नै लेटना पड़ जा तो क्यूकर ठाए हांडूं मैं गेल गेल। दवाई टाइम पर लिया कर, दवाई भी ना उकण दिया कर। अच्छा, ठीक सै बेटा, दवाइयां के सहारे रहण लागी मैं तो। लेट जा ताई। हाँ। के बताई डॉक्टर नै? ठीक सै, दवाई टाइम पर कोनी लेंदी, दिखै ढंग। ले बाबू, मैं बना दूँ चाय तो। देख्या, मैं कहूँ था ना, खामखा चिंता करे है, हो जाएगी ठीक। तो दवाई टाइम पर दिया करो, हो जाएगी ठीक। ठीक सै, ध्यान रख्या कर अपना। हो जाएगी ठीक, चिंता ना कर। के बात सै? किमें बात कोनी। साची बता दे। साची बताऊं, और के? छोरा, बात सवा मन्नै तो बता दे। के हो रहा तेरै? बाबू, घणे दिन की कोन ताई। अच्छा रे। हाँ। के कह डॉक्टर? देखो, कितने दिन की सांस है। बात सुन, तेरे ताऊ आगे जिक्रा ना कर दिए इन बातां का। मेरे ताऊ नै बेरा ए पाओगा, अपणे ती कोन बतांदा। किम्मे कोन बेरा उसनै, पहला ए घणा दुखी हो। ठीक सै, मैं क्या जिक्रा करूँ था। रजनी, ए बेटा रजनी। हाँ ताऊ। बासी आओ, इसने संभालिए। देखूं ताऊ, तड़के के दस्त लाग रहे हैं। मात पिता का जिंदगी भर भी उतरे कर्ज नहीं। सुनो। हाँ। इनकी सेवा से बढ़कर कोई चल फिर, ठा। दूजा फर्ज नहीं। मात पिता का जिंदगी भर भी उतरे कर्ज नहीं। केड़े ना? बेरा ना भाई, तड़के की बेसुध सी हो रही है, बोलती है कोन्या। छोरे भी कोनी आंदे। बुलाने क्या तई है, जरूरत है कोन्या उनकी। किमें उक चुक होगी तो? छोरे तो वोए रहंगे। मेरे कुछ ना लागते वे। बजरंग रह्या, मन्ने और किसे की जरूरत कोन्या। भाई, तू बावला हो रहा है के? आखिर उनकी माँ है या। कोई रिश्ता कोन्या उनका म्हारी गैल, ना मैं उनका बाप, ना या उनकी माँ। मेरा जो कुछ सै, वो तू सै भाई, अर मेरा बेटा बजरंग। मैं कोशिश करूँ एक बार, आ जा तो। कोई जरूरत नहीं है, बड्डे भाई की बात मानेगा ना, कोई फोन करने की जरूरत नहीं। भाई, किमें हो गया, फिर कोई पूछेंगे वह। तो हो जाएगा, मर जाएगी, पर मन्ने उनकी शक्ल ना देखनी रे, मन्ने ना चाहिए उसी औलाद। बस तो, जी ना ठाओ अपना, बैठ जा। अरे फोन नहीं करेगा उन धोरे, मेरा भाई होया तो। किमें बात कोन, तू बैठ जा। हेलो। हेलो। बेटा डिम्पल। हाँ चाचा। भाई, तेरी माँ हो ली, तावले आ जाओ। कद चाचा? बस इब आधा एक घंटा होया। अर फर्राटा ने भी कह दिए। ठीक सै चाचा, कह दूंगा, आऊँ हूँ। ठीक है भाई। सुनो हो। हाँ। रोटी ल्या दूँ? भूख तो कोनी बा मन्ने। भूख तो लगा ही लागेगी, जिसी भाव उसी खा लियो, ल्या दूँ? ताऊ ने खा ली? ना, ताऊ बाहर जा रहा है। आ जाने दे, पाछे खा लेंगे। नू ना करो, काम तो करे से रहेगा। कर लें, काम भी करांगे। तो किमें खाओ नहीं गे तो काम कुकर करोगे? तू भी खा ले। खा लूंगी मैं, आप तो खा लो। ताऊ ने आ जाने दे, फिर सारे ही खा लेंगे। ठीक सै। माँ, ए माँ, माँ, ए माँ, बोल तो। माँ, अरे के लेण आए हो तम? क्यों देखण आए हो? जीवे है के मरे सै? माँ, बोल तो। एक बार बोल पड़ माँ। ए माँ। दूर हो ले इससे, दूर हो। कोना जरूरत मेरी इसी औलाद की। तन्ने तो म्हारी जरूरत कोनी बाबू, हमने तो माँ की है। माँ, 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 माँ। चाचा, यो के मजाक था? मेरी माँ तो जीवे है। फिर जीवे है तो हमने खुश होना चाहिए। भाई, ये तो मरण की बाट देखे थे। दूर हो जा मेरी नजरां तै। हम अपना सारा काम धंधा छोड़ के आए हाँ, थारा इस मजाक के कारण। एहसान कर दिया। एहसान की बात कोनी बाबू, थाम मन्ने नू बताओ, बिना एप्लीकेशन दिए हम भाज आए कंपनी में तै, जावांगे जब रिजाइन का लेटर तैयार पाओगा हमने, थारे के हासिल होगा? वाह बेटा वाह, थमने थारी नौकरी अर पीसे दिखे हैं। अरे जिसने थम जामे, चालना सिखाया, पढ़ाए लिखाए, उस खातर एक दिन का भी टाइम कोनी थारे पा। कोनी चाचा, एक बात बता, या तड़के नै मरगी, फेर कोनी आणा पड़ेगा? दो दो बार कोनी भाजांगे। यो ही काम रह गया हमने, कदे उड़ै, कदे आड़ै, कदे उड़ै, कदे आड़ै। क्यों म्हारी जिंदगी का मजाक बनाओ हो? मजाक? मजाक तो म्हारी जिंदगी का बन गया रे। बेटा, हमने तो नू बुलाए थे, तेरी माँ के आखिरी दर्शन कर ले। और हो रहे हैं दर्शन, जणु तो थमने भगवान लुटा रखे आड़े। चलो उल्टे चालांगे। और के, छुट्टी भी ना लेके आ रहे। अब मरेगी जब फेर आ जावांगे दर्शन करने। हनुमान, बालक ना जामे हमने, रुपये कमाण आली मशीन बणाई, आंगली पकड़ के जरूर चलाए, पर रुपया के रास्ते पे। कांधे बैठ के दुनिया दिखाई जरूर, पर जिंदगी की सच्चाई ना दिखाई। बड़ी बड़ी बिल्डिंग दिखाई। अक बेटा, या है जिंदगी की सच्चाई। छोटे छोटे थे, अपने तै दूर कर दिए कामयाब करण खातर। पढ़ लिख के बड्डे आदमी बन जाएंगे, रुपये कमाओगे। गलती मेरी भी ना थी, बचपन तै गरीबी देखी थी हम दोनों भाइयां ने। तन्ने सारी बेरा है, क्यूकर गुजारा होया करता। मन्ने सिर्फ नू सोची, मेरे बालकां के ऊपर वा गरीबी ना आवे, इन्ना अमीर बनाऊंगा, अपने तै भी फालतू। भाई तू ठीक कहा करता रे, मैं कितना छो में आया करता तेरे ऊपर, पर तू के कहा करता, मैं ना भेजूं बजरंग ने अपने तै दूर, अपनी छाती के लगा कर रखूंगा। अर मन्ने देख, या रोया करती, मत भेजे मेरे बालकां ने, मन्ने अपने बालकां का बचपन खो दिया, और आज अपने बालक भी खो दिए रे, बालक भी खो दिए। भाई। भाई, आज मेरा बाबू याद आवे रे। बस। नू कहा करता, रुपया जरूरी कोना, प्यार और संस्कार जरूरी है। स्याणा, कुछ फर्क होया के थोड़ा बहुत? हाँ, सै इब तो आराम। मन्ने तो किमे नी लगदा। ना, ठीक सै। अर न्यू कै दिन काम चालेगा पेट पकड़े, करवा ले ऑपरेशन। स्याणे, कराऊंगा, पीसा की मजबूरी है, पीसे हाथ में आ जाण दे। स्याणा, दर्द तो तेरो है, अर तकलीफ मेरे हो रही है घणी। यो दर्द मेरे पे तेरा देख्या कोनी जांदा। अर छोटे छोटे बालक सैं, जै तेरा कुछ हो गया नी, तो मैं के करूंगी? बाबू, बस आप पीसा खातर ऑपरेशन कोनी करवांदे? हाँ बेटा अजय, पीसा का ही तो रोला है, पीसे तो कोन्या। बाबू, जै रुपया इतनी बड़ी चीज है ना, तो मैं इतना रुपया कमाऊंगा, अपने परिवार में कदे टोटा कोनी आण दूं। बेटा, पैसे कितने कमाइए, फेर अपने परिवार में प्रेम जरूर राखिए। आ जा बेटा हनुमान, दोनों मिलजुल के रहियो बेटा। ठीक। आज तू इतना अमीर बन गया, और देख, मैं भिखारी, मेरे हाथ में कुछ कोन्या, कुछ कोन्या रे। के सुणन लाग रहे हो इनकी, और क्यों टाइम वेस्ट करो हो? चलो ना उरे तै। ये देखो, जाओ ना ते। चलो। अरे मर भी जाओ ना, इस घर ना बड़ियो मन्ने। म्हारी अर्थी का कांधा लगाण का हक भी खो दिया तुमने। हो मात पिता ने जन्म दिया, अजय। तू अपना फर्ज निभाइए रे। बेशक तै आ जा बखत बुरा। राम राम दोस्तों, आज हमने के दिखाया है, आजकल भाई पीसे की इतनी लालसा हो रही है, बालकां ने के करें हैं, उनका बचपन खिलांदे कोनी। नू सोचें ये पढ़ लिख के ना इतने पीसे कमावें, सब तै ऊपर हम हो जावां। वो भाई ऊपर कोनी होंदे, वे नीचे भी जा हैं, क्योंकि उनने किमे संस्कार तो ले ओड़े कोनी, अपने माँ बाप के, चाचा ताऊआं के विचार तो लिए कोनी, सिर्फ पढ़ाई लिखाई और पीसा कमाणा। यानी के करें हैं, बाळक नै पीसा कमाण की मशीन बणावें हैं। अर भाई उदाहरण हमने दिखाए दिया आज, जो भाई अजय भाई नै करया था, बाळक पढ़ा लिखा दिए, बचपन भी खो दिया उनका। अर भाई पढ़ लिख के बड़े आदमी भी बण गए, जो संस्कार डालने थे ना, वे कोनी डाल पाए भाई। तो उसका परिणाम भी वाए गया भाई। घणा के बताणा है भाई, अपणे नू है, पीसे कमाओ, लेकिन माँ बाप की सेवा करणी बहुत जरूरी है, उनका ध्यान राखो। अगर मुसीबत आओ तो उनका साथ दो। घणा के कहणा है भाई, बाकी थारे समझ में आ गई होगी। जय हरियाणा, जय भारत।